सरना पावर हाउस के लोग अरे भइल बाटे बड़ी तिरछोल देवारा अरे भइल बाटे बड़ी तिरछोल देवारा रोज राती में पढ़ावेला भूगोल देवारा यह दुनिया बतावे गोला गोल देवारा यह दुनिया बतावे गोला गोल देवारा रोज राती में पढ़ावेला भूगोल देवारा कुल बौरा है वो सो घर का एगो देवरा भूगोल पढ़ावता था मर्दा का करत बा सैया मिलले उतपा टांगे एहो सैया मिलले उतपा टांगे दाल भात पचुमा मांगे सैया मिलले उतपा टांगे हमारा मोठावा के ललिया के चटनी अचार जानेला सखी सैया हमार दिलदार करे के प्यार जानेला हमारा मोठावा के ललिया के चटनिया चार जानेला सखी सैया हमार दिलदार करे के प्यार जानेला काहे ए हो भाई भैया लोग आइल बा सैया मिलले उठा टांगे सैया मिलले उठा टांगे दाल भात धरती और यहाँ धर्म का बात होखे के बड़ी जगह बिरहा गावल जाला लेकिन कहल जाला कि जब बनारस ना गइलस अब बनारस का साथ साथ हम पायल तोहार उतरवा देव घबरा मत भैया पहलवे होला ना उतरवा दो जाई एकदम टाइम होखे दा तो संझवे खा पायल तोहार फिर पायल उतारे में खर्चा लगेला अब तू खाए ना है के टाइम बा हम पायल पहन के ना नहीं वो आज खर्चा मंजूर हो तो कहा उतरवाई हो हां तैयार हो खा बड़ी प्यार से बैठल वो लोग एक चूंकि हमरे गर्जीवन जी का आदेश रहला कि कुछ होके कसौटी का चीज होके के चाहिए माल में उसी बढ़िया से आगे लिखुल ना चला ठीक कसौटी का चीज होके के चाहिए और दिन रात कार्यक्रम बा लेकिन अखाड़ा देखते पहलवानन का बाह न फर्क है पहलवान तो हम जानिला कि पहलवान कैसा पहलवान ना है भैया हां अब मंच टंच आ लोग टंच देखले गवैया का करेजा न फाटे रे मर्दी गवैया कैसा तो गवैया भी पनीदार नहीं बा काहे कि हमनी के मंच देवल गई बा बड़ा श्रद्धा से हई लोग गवैया पैदा करलन लेकिन कुर्सी लेके बैठल मन हमनी के सुने बदे तो जब तक जोर बा जब तक जवानी बा ई जवानी ही लोगन पे कुर्बान होई अब
जवानी के संगे कोनो छेड़छाड़ ना होई हनो लोग के आय, हनो लोग के हो केहू का अच्छा बियाह शादी भइले नहीं है जवानी है ये है ओई से न कथई हां तू भीतरी के बात ना जनबा बा आइए मास्टर